ऑडियो रिकॉर्डिंग स्टूडियो मुजफ्फरपुर। लागैया मर्डर करत हमर कोनो दिन भौजी आहा के छोटकी बहिन। लागैया मर्डर करत हमर कोनो दिन भौजी आहा के छोटकी बहिन। लाइन मारैया हो लाइन मारैया लगा को एसनो किरी भौजी आहा के छोटकी बहिन। लाइन मारैया लगा को एसनो किरी भौजी आहा के छोटकी बहिन। रात रात भौजी हमरा कॉल करैया चश्मा लगा के शॉपिंग मॉल घूमैया। रात रात भौजी कॉल करैया चश्मा लगा के शॉपिंग मॉल घूमैया। चलैया नागिन जेना साली हसीन भौजी आहा के छोटकी बहिन। चलैया नागिन जेना साली हसीन भौजी आहा के छोटकी बहिन। लाइन मारैया हो लाइन मारैया लगा को एसनो किरी भौजी आहा के छोटकी बहिन। लाइन मारैया लगा को एसनो किरी भौजी आहा के छोटकी बहिन। भौजी आहा के छोटकी बहिन। कखनो सिनेमा घूमे कखनो बाजारे मुश्किल में जान पड़ल एकरा दुआरे। कखनो सिनेमा घूमे कखनो बाजारे मुश्किल में जान पड़ल एकरा दुआरे। कहैया ओप्पो मोबाइल हमरा दिया कीन भौजी आहा के छोटकी बहिन। कहैया ओप्पो मोबाइल हमरा दिया कीन भौजी आहा के छोटकी बहिन। त लाइन मारैया हो लाइन मारैया लगा को एसनो किरी भौजी आहा के छोटकी बहिन। त लाइन मारैया लगा को एसनो किरी भौजी आहा के छोटकी बहिन। फेसबुक पर रहैया हरदम ऑनलाइन ये गोपाल के हेलो कहे राहुल को फैन ये। फेसबुक पर रहैया हरदम ऑनलाइन ये गोपाल के हेलो कहे राहुल को फैन ये। चौक चौराहा जाकर
छोटी की बहिन। चौक चौराहा जाकर खैया आइसक्रीम भौजी अहाँ के छोटी की बहिन। लाइन मारैया हो लाइन मारैया लगा नौकरी भौजी अहाँ के छोटी की बहिन। लाइन मारैया लगा नौकरी भौजी अहाँ के छोटी की बहिन।